दोस्तों सुबह का सुप्रभात। स्वस्थ रहें जा, मस्त रहें जा, हमरा संगे जुड़ल रहें जा, अपना अपना काम में व्यस्त रहें जा। जब पार्वती जी जाए लगनी रास में, कृष्ण भगवान जी जब वृंदावन में रास रचावत रहनी, तब पार्वती जी जब जाए लगली, तब शंकर जी कहनी कि ए प्रिय हमरो के ले चला। कहनी पार्वती जी की हम कैसे ले चली रौरा के। ओजा एगो खाली मोहन के चल सेवा, ओजा दूसर कोई पुरुष ना जाला, रावा कैसे जा सकीना। ओजा सब लोग ब्रिज के हंसी करे लगी हन जा, रावा मत जाई। कहलन शंकर जी कि हम तो जैबे करब, कि कैसे कृष्ण जी रास रचावत तनी तनी हमरा बहुत श्रद्धा बा दिल में, हम देखब। कहनी पार्वती जी की देखी ओजा खाली औरतें लोग रहेली जा, ओजा मर्दाना लोग एको ना रहेलन जा, रावा कैसे जाइबे। वो खाली कन्हैया मर्दाना में एगो खाली कन्हैये रहबे करिहन, रावा मत जाई। कहलन शंकर जी की ऐसन हमरा के बना द कि हम ओहिजा मेहरानुए के रूप में दिखाई दी या मेहरानुए बन के हम जाई। कहली पार्वती जी की रवा कुछ कतनो मेहरानू बन के जाइए चाहे कुछ भी बन के जाई, कृष्णा जी ले तो छिपी ना, उ तो सब जान जी हन, उ तो भगवान खुद बड़न। कहलन कि तब फिर भी हम नारिये के रूप में जाइब, लेकिन हम रास देखे जाई। पार्वती जी कतनो समझौली, कतनो बुझौली, कतनो समझौली, लेकिन शंकर जी कहाँ माने वाला रहलन। अब उ ठान लेलन तो ठान लेलन कि हम जेबे करब। कहली पार्वती जी की देखी रौरा मन के ऊपर बा, रवा जौन बुझाई तवन करी, लेकिन हम रवा के कैसे औरत बना सकतनी। कहलन कि हम हम अपन ही से भले बन जेब, लेकिन हम जाई। कहली पार्वती जी की राउर इच्छा, रौरा इच्छा के आगे हम कहे कुछ कह सकतनी। कहलन कि ठीक बा। साड़ी पहिर लेनी, शंकर जी साड़ी पहिरनी, जूरा बन्हनी, आ जैसे औरत चले सन एकदम चाल मस्तानी में अब ब्रिज के ओर चल देनी। आगा आगा पार्वती जी चलनी या पाछा से शंकर जी। जब कुछ दूर गईनी जा वृंदावन के एकदम रास जहाँ चालू बा ओजा गईनी जा, तो कृष्ण भगवान जब देखा तनी कि अरे ई तो पार्वती मैया या संगे संगे हौ कौन मैया आवताड़ी, तो जब देखलन देखलन कि अरे ई तो भोले बाबा प्रगट एकदम आ रहल बनी। अब हमारा ओहो भाग बा कि पार्वती जी के मैया जी के संगे भोले बाबा भी बानी, लेकिन भोले बाबा नारी के रूप में बानी। अच्छा कोनो बात नहीं खे। कहलन कि ठीक बा, ऐसन हम बंसिए बजावतनी कि भोले बाबा जब नारी के रूप धैले बनी तो अपना रूप में आ जाई। तो सुनी जा का कहनी कन्हैया जी कैसे बंसी बजौनी। आते देखा मोहन समझ गए सारी बात को, आते देखा मोहन समझ गए सारी बात को, ऐसी बजाए बंसी सुध बुध भुलाए भोलेनाथ को। सर से खसक गई ब्रिज साड़ी, सर से खसक गई ब्रिज साड़ी, मुस्काए बनवारी गखुल में आ गए। खुल गए जूड़ा खुल गए साड़ी, मुस्काए बनवारी गखुल में आ गए। हो गखुल में आ गए। मोहन ऐसन बंसली बजौलन कि साड़ी उनकर सर से खसक गई ब्रिज के, और जूरा खुल गई खुल गई साड़ी, और कृष्ण भगवान मुस्काए लगलन मंद मंद मुस्कान। जब शंकर जी देखनी कि ल ई त कन्हैया जी हमरा के दुआरे पर पकड़ लेनी, अब कहलन कि एक कृष्ण भगवान रौरा हम हाथ जोड़तनी, ई भेद कोई ले मत कहब। तो पार्वती मैया कह के आ गई है कि रवा जौन बुझाई तौन करी, हम अब रवा के नारी कैसे बना सकीना। लेकिन ओकरा से आगे केहू सहेली में अपना जौन रास रचता ओजा कोनो चर्चा मत करब कि कृष्ण शंकर जी औरत के रूप ध के आइल बनी। कहलन कन्हैया जी की हम काहे के कहे जाई, लेकिन हम देखनी हमरा बहुत हंसी बरता। यही से ऐसी बजाए बंसी सुध बुध भुलाए भोलेनाथ को, सर से खसक गई ब्रिज साड़ी, मुस्काए बनवारी गखुल में आ गए। कृष्ण भगवान हंसत हंसत कहलन कि आई स्वागत बा हमरा रास में, और बैठ के आराम से देखी। ई पहले ही हमरा से कह दिले रही पार्वती मैया ले काहे कहनी। पार्वती मैया तो ठीक ना कहनी कि जब मोहन के सिवा कोई मर्द एगो ना जाला, लेकिन हमरा से कहती हम बुला लेती। रब नारी रूप धरे के कोनो जरूरत ना रहे।
अब दोनों आदमी मिल के रास देखे लगनी जा। पार्वती मैया मंद मंद मुस्कैनी आ कृष्ण भगवान। अगर अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट जरूर कर देव जा। आ फिर हमरा के रवा सब बढ़ावा दी जा कि एकरा से अच्छा अच्छा रवा सब भी कहानी गीत आवो।